कि एक बार परशुराम भगवान जी माता जल भरण जे लाइ नदीअ ते वई, उते स्वर्ग जा गंधर्व स्नान पिया कनि। हिकिड़े स्वर्ग जे गंधर्व जी सुंदरता खे केवल ॾिसी करे बीह रही। चओ हरे राम। मन में अहिड़ो वीचार बि न कयईं कि मां पंहिंजे पतीअ खे छॾे करे भाई ॿिए कंहिं पुरुष खे चाहियां वरण कयां, न। केवल उन जी सुंदरता खे ॾिसी करे ठिठकी बीह रही, उते ॾिसंदी रही पर पुरुष खे केवल। कोई निर्णय न कयईं ग़लति, लेकिन उन में जेकी देर लगी तो उन जा पति यानी परशुराम भगवान जा पिता उन नेत्र बंद करे ॾिठो कि एडी देर छो लगाई तई जल भरण में। उन नेत्र बंद करे पंहिंजे आश्रम में कुटिया में ॾिठो ऐं उन्हनि खे पतो पइजी वियो त मुंहिंजी घरवारी ज़ाल जेकी पर पुरुष खे निहारे रही आहे। और एतिरे में ई उन्हनि खे ॾाढो इहो अधर्म लॻो। वापसि जेॾी महिल आई त तुरंत क्रोध में पुछऊं देर छो कय। चुप न ॿुधाई। पंहिंजे वॾे पुट खे चई मारे छॾियसि हिनखे। चई न माता खे न मारींदुमि मां। ॿिए पुट खे टे खे न मारींदासीं। परशुराम भगवान खे उहे सम्झंदा भगवान जो अवतार आहिनि, उहे सम्झी विया। तुरंत फरसो कयूं माता खे मारे छॾियो। हाणे पिता ॾाढो राज़ी थिया कि तूं पिता जे वचन जो पालन कयो आहे। हिननि त्याग करे छॾियो, तूं त्याग न कयो, वचन पालन कयो। और कोई तूं बिना शर्त बिना विवाद जे एक बार चवण सां पंहिंजी माता खे मारे छॾियो। अहिड़ो पितृभक्त आहे। पुट तूं घुर, तोखे छा मां नथो ॾेई सघां, ॿुधाए। तूं जेको चवंदे तोखे ॾींदुमि। तूं चई त ॾिस हिकु बार। तॾहिं परशुराम भगवान चवनि था बाबा राजी आहियो? हा, मां तव्हांखां जेको वरदान घुरंदुमि तव्हां ॾींदव, ज़रूरु ॾींदुमि, नाराज़ त न थींदव। अरे मां तो ते ॾाढो आनंदित आहियां, ख़ुशि आहियां। त चवनि था एतिरी कृपा कयो मुंहिंजी माता जीअरी थी वञे। छो जो उन्हनि खे पतो हो कि मुंहिंजे पिता में एतिरी सामर्थ्य है कि उहे मुंहिंजे माता खे जीअरो बि करे था। केवल न जीअरो कयो, उन्हनि खे इन ॻाल्हि जी यादि न रहे कि तव्हां उन्हनि खे मारण लाइ चयो, मां उन्हनि जी हत्या कई। या जीवन में उन्हनि खे ॻाल्हि यादि बि न अचे। तॾहिं पिता जा नेत्र भरजी आया त अरे तूं त पिता जी बि आज्ञा मञी ऐं माता जो बि तूं प्रेम निभायो आहे। माता जो बि बुरो न थियणु ॾिनो। वठि मां तोखे ॿई वचन थो ॾियां। माता जीअरी थी वई ऐं हुनखे उहा ॻाल्हि यादि ई न आई। इहा कथा ईंदी आहे विस्तार सां।